क़यामतन जी घड़ी बि वेझी चओ अवी था अॼु संभारा जो दुनिया में को बि नाहे चओ अवी था दोस्त धारा जो दुनिया में को बि नाहे चओ अवी था चीन वारो किताब गाढ़ो बेगाल थी वियो चओ अवी था जी गवेरा बि कोई गुज़रियल काल थी वियो ॿुधो न तासा ई ॻाल्हि गाड़ी परात जी वजह नदी करे थी कोई लूखा कंधार ताईं शुरू थियल ने सदी करे थी पर न आहे सबक परो को सफ़ावा साॻियो निसाब वेझो क़यामतन जी घड़ी बि वेझी अवाल आयो अज़ाब वेझो क़यामतन जी घड़ी बि वेझी वतन जे ॼण को वजूद में य समण जो तूफ़ान छिली रहियो आहे ॿुधण ते आहिनि अव्हां जा ॿेड़ा अव्हां जो साहिल लुॾी रहियो आहे ताक़तनि जे अंधनि कुमेतन मथां का सारी देर नाहे लगाम नाहे हथ अव्हां जो रिकाब में य पेर नाहे अव्हां जूं अखियूं अगन में आहिनि ॾिसो ई माण्हू लखनि में आहिनि हिसाब चुप्तू करे वठण लाइ पहाड़ सारा पटन में आहिनि ही रातकारी लड़े थी हाणे अचे तयूं में हिसाब वेझो क़यामतन जी घड़ी बि वेझी अवाल आयो अज़ाब वेझो क़यामतन जी घड़ी बि वेझी जॾहिं हू सुरंदो सदा बणियो ऐं संदसि चपनि ते सवाल आयो दया जबन जी सिर ॾियण जो तॾहिं न कंहिंखे ख़्याल आयो तॾहिं बि आखियो ईअं पोचारण ही चंग विढ़ंदो सा जंग ॾिसजो ऐं ॾह हसारो दया जबन जी सिर ॾींदो सा ढंग ॾिसजो हिन लिखियो हो राति जो लीड़ू लीड़ू लिबास वींदो हिन चयो हो बाक फुटंदी हिन लिखियो हो सुबुह थींदो सकने सातन अचनि जे आॾो करी वरितो सो किताब वेझो क़यामतन जी घड़ी बि वेझी अवाल आयो अज़ाब वेझो क़यामतन जी घड़ी बि वेझी अव्हां जी सोबर अव्हां जी ओबर असांजी बुख खां भली न आहे अव्हां जी ओबर अव्हां जी सोबर असांजी बुख खां भली न आहे गिरह जा गोला कॾहिं बि बणिजी असां का झोली झली न आहे अना खे जेको फना करे थो अघाए बुश थो उन्हई जी अर्ज़ी जुतियूं घसायो ऐं रोज़गी स्यूं करियो